दुनिया यहूदी मुबल्लिगीन ईसाई मुबल्लिगीन हिंदुस्तान तदावर लला अभी तेरे राशि तासु तदरती मौकदा मुसलमानों ज़हनों न खराब कई अगर इस्लाम न मुतनफिर कई अगर तज़हर वर्दन न कई अगर शुगुल को शुबहात न कई और बदे वक्त के मोहतरमों पर इस्लाम और कुरान बांधी इतराज़ात शुरूशु तहरीरनम शुरूशु ये बिंदु किताब लिख ले दे तो कुरान मजीद बिस्मिल्लाह नवाखला तरवन्नास आखिरनी आयात पूरी अगर हर आयात बांधे एतराज करे दे ये बिंदु सिर्फ सूरतुल फातिहा बांधे 500 एतराजात करे दी जेब जे बांधे मैदानों न वलगेदल और यकीनन देव के चाज़ेहिन किनारा लला चकरी बरी सगीर की इस्लाम महफूज संग पादिशी दर्तवा मुसलमानों तहजीब जोंदे संग पादिशी दर्तवा मुसलमान संग पादिशी लेकिन मोहतरम मुसलमान रुनो नन तासु तारीख उचत गई कसम दे नन तारीख रे खबर गवाही वर गई कि कल तासु तारीख उचत गो बेबस तासु ज़हन और दिमाग हम दे खबर गवाही वर गई सबदर सख्त हालातों की बदर मुश्किल हालातों की बदर तकलीफ दह हालातों की दाटोल जंग दा यवी दीदी मदरसे करे हो चार मदरसे तदारुम देवबंद वेश मुहतरम अगर यो मदरसा वा यो अनार दवनी दलान दिन सोलुशवी वा यो उस्ताद नासो मुल्ला महमूद नामे वा यो शागिर नासो महमूद हसन महमूद नामा वा जिन्हें दुनिया के शेखुल हिंद महमूद हसन रहिमहुल्लाह पना मसर बेजरी मोहतरमा यो मदरसा वा नन पूरी दुनिया दे खबर इकरार कई च अगर मदरसे दीन टोले शोबे जोंदई लले अगर दीन टोले शोबे जोंदई वसातले अगर मदरसे तबलीग मैदान और गरम वसातलो अगर जिहाद महजुम गरम वसातलो अगर इस्लामी सियासत मैदान गरम वसातो अगर तसव्वुफ खनकाहुनम आबाद वसातो अगर यो मदरसा वा उम्मत मुफस्सिरीन वरकड़ी उम्मत मुहद्दिसीन वरलन फुकाहाई वरलन खतीबान वरलन मुजाहिदीन वरलन गाजियान वरलन शहीदान वरलन मुसन्निफीन मुअल्लिफीन वरलन मुहक्किकीन मुनाजिरीन वरलन नन माउता पदर बरी सगीर मुसलमान के सही अकीदा लरो इल्हाद न पाक अकीदा शिरकियात न पाक अकीदा बिदअत न पाक अमाल को सही नेज बांधे लगिया हो बे मुहतरम मुसलमान रोरा माउता बरी सगीर मुसलमान दगे मदरसे एहसान मंदी और हकीकत दे मोहतरमो ज़गुलूनकुम ननके ज़मा उस्ताद दीन जो अंदे दे तहजीबम जो अंदे दे अरदगा अहले हक उलमा और अरदगा मदारिस बरकत कम मुआशरे की चीज़ मदारिस ख़त्म शु अहले हक उलमा ख़त्म शु हक बयान उनकी जबी बंदिशी बेतारीख उजत गई कसम दे दगा कौम दगा मुआशरा खबल दीन और तहजीब बेकरम जो अंदे नशी साथ बगदाद हालात ज़मा उस्ताद मखी तदी बगदाद मुसलमानों इल्मी मरकज़ हो तो पूरी दुनिया मुसलमानों और बांधे फखर कहो लेकिन बगदाद तो उत्तरी इनकलाब सर मखामुख शो अगर इनकलाब और नदीरी मदरसे वागस्तले अले हक उलमाए ख़त्म रल हक बयान उनकी जबी बंदी रले अगर बगदाद ते वर्षा या को अगर बगदाद तो पूरी दुनिया के मुसलमानों इल्मी मरकज़ हो फखर है पे कहो यालन अगर बगदाद ते अगर बगदाद वाला मुसलमान दिखो इस्लाम नडीर लरी बादशी शेखुल इस्लाम हज़रत मौलाना मुफ्ती मोहम्मद तकी उस्मानी सरदार बरकात खबर सफरनामा की लिखेगी उसे बगदाद तरारम बिला वज़ीर मुसलमानों हालत में वो कतल तावी रस्म रिवाज में वो कतल तावी तौर तरीके में वो कते हत्ता चे तावी तीरी मदरसों तबरलम शेखुल इस्लाम लिखेगी बल अगर खल्क़ में इस्लाम हिस किस्म आसार को नजर न रख ना पता न लगे दखल मुसलमानों हम दिल करते बिलुचाना में तो बहुत सोको दलता पकवानी तरस की सत्ता मदरसे निश्चरे चाहे गिरी भी पगड़े भी उदी उदी जामी है उस्ती भी जगह अर्ध जितासु वर्षे नावी शेखुल हदीस हम गिर खरवली ब्रेते खरवली अंग्रेजी अखराने जोड़ कड़ी पेन शटे उस दी टाई लगवली पता न लगे दसले मुसलमान हम देखें जदीव जिन खबरों में गुजरो तवे मौलाना तलबा तवे मुखर मुसलमानों ते पर सुन्नत लिबासों बांधे पखर हो पर शर्बे गई माँ कसम ने मुंह पर गिरो पकड़ो न शर्बी को कसम ने मुंह पर सुन्नत लिबास बांधे न शर्बी को अगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुन्नत दी देता अल्लाह रोब हम वर्कड़े कुफर दे रोब राजी देता अल्लाह खाइसम वर्कड़े दे देता अल्लाह हुसन हम वर्कड़े दे
عزیب و زینت د جنکو سره خون کوي د سړو سره خون نه کوي د سړو سره د رسول الله صلی الله علیه وسلم سنت خون کوي او ولې به نه کوو نن خو الله رب ذوالجلال د سنت لباس ته یو اعزاز بیا ورکو نن پورا مغرور کفر چې پورا جاه جلال سره راغلی وو پورا د طاقت او قوت سره راغلی وو پورا د لا او لخر سره راغلی وو محسوس کوو د اسلام پورا تاریخ وګوره کله جنگ بدر وګوره بدر جنگ چې اسلام شان او شوکت په دغه باندې قائم شوی یو طرف ته د کفار لشکر جزار دی یو طرف ته مسلمانان دي کمزوري مسلمانان دي دا وی سره ټینک ور سره دا وی سره تور ور سره دا دې طرف تم تور دا اگر چې کمزوري د ماته دا هغه طرف ته اس دی دې طرف تم اس دی اگر چې کم دی او کمزوري دي هغه طرف ته اوخ دی دې طرف تم اوخ دی اگر چې کم دی او کمزوري دي لیکن عجیب خبره وا دا تیر جنگ کم چې کفر په خلاف افغانستان پس مکه باندې طالب او مجاهد وکړو دغه سنت لباس والا وکړو عجیب خبره وا دلته جاز په مقابله کې جاز نه وو دلته ټینک په مقابله کې ټینک نه وو دلته مزایل په مقابله کې مزایل نه وو دلته هغه ټیکنالوژي په مقابله کې ټیکنالوژي نه وا دلته ایمان مضبوطو دلته الله سره رابطه مضبوطه وا دلته الله نصرت موجودو هغه طالبو ما ټوپک ور سره زمکه کې ورته چا زین ورکو هغه په غرونو باندې ژوند او ژوندۍ تیرولا لیکن د ایمان طاقتو د شل کاله جهاد د شل کاله افغان قوم مجاهد د قربانۍ په برکت کې الله رب ذوالجلال هغه مغرور کافران سره د وسایل سره د ټینک سره د ټیکنالوژي هغه الله ذلیل کړل هغه الله شکست خورد کړل هغه مختورن د افغان د ځمکې نه ووتل نن الله یو ځل بیا دنیا ته ورخودل هغه طالب جان چې دنیا ورته په سپک نظر باندې کاته هغه بیا د کابل په ځمکه ولاړلې د اسلامي خلافت د نفاذ اعلان کوي نن الله یو ځل بیا دنیا ته ورخودل چې ها جنگونه د اسلحې په زور د ټیکنالوژي په زور نشي ګټلی جنگونه د الله په امداد او نصرت سره ګټلی شي نعره تکبیر نعره تکبیر سر بکپو سر بلند سر بکپو سر بلند ترمو دا الله رب ذوالجلال دغه سنت لباس ته الله رب ذوالجلال ته بیا یو ځل اعزاز ورکوم ته فخر دی په دغه ګیرو پګړو په دغه سنت لباس باندې په دې مشربېږي خپل بچو په زړونو کې د سنت لباس اهمیت ور واچوي او تر صحابه کرامو تذکرې وکړي او تر مجاهدینو او تر نیکانو او تر صالحانو تذکرې وکړي بچو ته فیسبوک مور خایا بچو ته گیمونه مور خایا بچو ته اکتران مور خایا زما استاد هیروغان دغه لري قسم دې زما استاد هیروغان هغه صحابه کرام دي هغه رسول الله سنت ورته ورخایا زما استاد پر هیروغان د وخت هم دغه خلک دي چې هغه په لاسونو باندې الله د وخت دغه مغرور کافران مغلل دغه ظالمانه شکست خورد کړله قسم دې دنیا کې زما استاد پر د دینه ولغته نمونه وټه روغان نشته ورخایو بچو ته ان شاء الله ورخایو با دا سیمه کوي د بچو زونو کې د سنت اهمیت راوړي اسینه را روان نسلم به بدی کې شرم نه محسوس بچو ته دغه بچی ته پګړای وروخایا بچی ته ګيري اهمیت وروخایا ورته بچی دا د رسول الله صلی الله علیه وسلم سنت دی بچی دا د صالحین لباس دی بچی دا سنت لباس دی دې کې دا فائدہ ده دې کې دا په بچو ته داسې زونه وروخای چې په دې وخت کې بچی ذهن دی جوړ شي بران مارس کو شیخ الاسلام لیکلی دی ما چا ته وځه په خواني طرز کې ستر مدرسې نشته لري ویلو زه راو بدل تراړ ولزر ترام یو مدرسه واقعي وپرو بلکې چې دلته ترام دلته واقعي آثار سره موجود او متمن سے بګیره وا دلته ول چا ګیری نه وي دغه سپین ګیره او ګیره وا المور سره ملاقات وشو تعارف مې وشو بلکې چې واپس راتلم هغه سپین ګیره عالم ډېر زیات وچړل دا ګیره په اوخ باندې لندش ولا په ماته وی د پاکستان مسلمانانو ته زما پیغام وایا او د پاکستان مسلمانانو الله د علم او مدرسو د نعمت مون بغداد والا ترا کړو مون بغداد والا نا قدرې وکړه رب را نا نعمت واغستو نن پسروستر گزارو خو هیڅ پلاس ناراضي د پاکستان مسلمانانو الله د علم او مدرسو د نعمت واستاسو د درکړې خبردار تاسو نه قدرې ولکې ون رب له تاسو نه واخلي به تاسو زمون پشان پسروستر گزارو خو هیڅ پلاس ناراضي قدر به ان شاء الله